बोले वो मार देता है तुम बाबा ओए लगी पकड़ो अरे धन कुड़ाऊ ओए लगी पकड़ो ना मान रे बिल्ली जैसे सदा से पकड़ो लोग मार मार ना है समान संकट ठंडा को मार देला छे अरे आके मारूस तो नहीं तोर मां के तोरा या के न मारी अरे मौत का ए दर्पण फुटाई मुझे आज मार तो आके मौत का आज मारूस उला अरे दे मौत का के ऐसा लोग मार दी अरे चाटली तो जुआर लागो ना ए पिला मोर में मारा सबके माफ कर दिला हो ये पिला तोरा बुआ के तोर मामार संपत्ति बुड़ाई देबुस बे हो मोर मारे तो मरवा का जगह नहीं रही लिखियो हां समान तो मरवा का जगह नहीं की समान सेंटर थाने आकाश गुरी मारबुस या दन बुड़ाऊ फोटकार नहीं ले अरे मारूस तो क्या आगे तोरा या सिकाई देर लागी रे सिखाई दे रही पकड़ो हां एक गुलाईगार लोग सिकाई देर लागी हां अरे मारूस तो क्या आगे सिकाई देर लस्किनु निमन आदे लाजे बाचत रे तोमर संगार न पारी नमस्कार हां ए पिला तुई मारलुस तो डायरेक्ट जीवन नैते मार देतुस अरे मौत का रूस तो नहीं एबे मद न खाई याद है मौत का बियर। रूस दे गाड़ी बियर खाई कांटेक्ट लखा ए बिला और काई शेयर मार तो अरे काय सुगी बांगा बेजरी बिकी बिकी करतो थाकी गालिनी गाटी गए साइकिल ठेलाई करी हैं मुका काय मोटरसाइकिल गेंदला थराया की रे ओह नो थाकी जाइरली एबे तकला बेले गुडी के लखा बियर खाइबी अरे मौत का रूस तो हां गुडी के लखा खाइबी तक उसकी देखबुस की अरे ए और बोलो पिला दवाई दस तो काइटा रे देखबुस बोले को नहीं काइटा देखाइबुस ना देखबुस की ए काइटा रे देखाइबुस देखबुस बोले को हां देखाइ रे दस तुई ए बा ए बिला दवाई दस तो और कर तोर देखबुस की के रे मको देखाइलनी हैं दवाई दस तो अल काट देखाइ बसरे मुंह दगालिनी एले काइटा ए काइटा देखाइबुस रे एबे जायडा करली सटा देखबुस देखाइबुस हां देखाइबुस हां देखा तो देखाइ बिला गुर देख तो सने के रे देखाइ तुई गुर देखा देख तो? देखा हां देखा हाँ हाँ इतनी सीना धरलुस अरे मौत का रूस तो मराई बुस्सा काबे काई ए पिला मुई तोके पाइली अछि कि तुई मके पाइली अछि कत सत ए कथा पिला हां তুই মকে পাইলি আছিস কি মুই তোকে পাইলি আছি केनता कथा है बसो तुई কেনটা খাওয়া বুঝ তুই ना तोके तोर मा पाइला कि कुतरी पाइला अछि कत सत कथा না তোকে তোর মা পাইলি আছে কি কুতরি পাইলি আছে সেটা সৎ কথা কত मराइला ए पिला दारलुस ना एटा के हां एटा कर दार तो দারবি কি दार तो দারবি दार दवाई दस तो আজি সরি গেল সাজি মারবি কি सोराई दला जाय नाही আরে মত কাই বুঝতো मत ना खाई রো আরে রে মত কাই মারবুস কি আগে अरे काई से মদ ना না খাই আজির নি মদ মোকে খাও आज नि मत मुदा ना खाई मार मत खाई হ্যাঁ এবে আলো চাটলি হাড় গোট মদ গোট কে খাইলি বলে আজ খাইছু বলে খাইলা বলি मत পাও खाई नहीं बोलले मारो मारन मत का मक खा होला मुई आज तन আজি হ্যাঁ চাটলি আলে ए पिला तोके जुआ कराया के नमस्कार হ্যাঁ চাটলি सब लोग कौन माप्रो मायजी देवता उधर फेरम लोबली लगो माता ए पिला मक मारी मारी अंता करे का मोराइसी बना ए बुआ अटू ए पिला मन आजकल पिला मन इंतिया का नाम मोर मारन इनका बेलता नहीं बड़ा रे बुआ का कुटकुटा मारती ले तेरा बाप पाई के संभालसी 20 मुसा खाई के मरी गले बोल এ বুয়া हां তো কোন কথা কইবি কি काय कहता हो সবু রে বুয়া মন পাট পড়াইলানি তুই কান্তি মত গায় গায় বুঝতে রইবস কি नहीं काई तेरो काई काय कहता कोई बात उसकी हो दारू मने लोग कुड़ात नहीं नले पढ़ाई दीती गंदे हां না না हाँ। স্কুলে পাট
স্কুলে পাঠ পড়ি খাই করবুস তুই চাকরি করবি কলেক্টরে বুঝকি হ্যাঁ থো তোর রায়াকে কন্ডাক্ট পড়াই দেশ রে গন্দাক তাড়া কি বাটে काय बोलूस पागलो হ্যাঁ काय बोललोस তোমার রায়া নেই করি স্কুলে পড়াও বললি এ স্কুলে যে বুঝরে ফিলা হ্যাঁ তোকে বাচ্চা খেতে ভাই কত দিদিমন দে ভাই ওটা দে ভাই দিদিমন এ দিদিমন ওটা দে ভাই দিদি মনুটা দে ভাই মরি গেল এ তো গোট কাম করে পিলা আমার তান ডাকি আন করে 2 দিন রাত তো ছাট না গোটে গেনি আন দিবি হ্যাঁ ওটা দিলে বেলিয়ে ভাই জবরে ভাই দিদি মন নাই কুকুড়া মনে হলো বিছাই ভাইবে না কুকুরা ওটা স্কুলে পাঠ পড়বার গেলে ওটা দে ভাই দিদিমন এলে ই সাইজ লাগতে ভাইবে তুই তোকে কইবাকে বুদ্ধি নাই কি রে পিলা স্কুলে গেলে কুকুড়া অন্ডা দেবাই বাবা বলে নয় দিদি মন ওটা দেবাই বলি মুই দিদি মন খেড়ে লেখা অন্ডা দেবাই বলতে রলি দিদি পাঠ হ্যাঁ? পড়লে সে ওটা দে ভাই দিদি মন ওটা দিলে তো দি সাইজ দেবাই কুকুড়া মনে দেখলা কাটা নাই আমার গার দিদি তো বড়টা আছে আমার গাঁর দিদি তো দে মরনি 3 ফুট উপরে আছে বড়ে বড়ে ওটা দেবা কথা বড়ে বড়ে অন্ডা দেবা খাতা মাত্র মুই কুকুড়া অন্ডা দেখলি আছি রে পিলা মুই লোক অন্ডা দেখি নাই মোর মারন তোকে জোয়ার রে তোরা তো গড়কে নমস্কার তোর হ্যাঁ। পিঁদলা চেটিকে জোয়ার তোরা পিंदला छेटिके जुआर কোন দোকানে গেনবো আছে চাল এডক সুন্দরটা বাড়ি আইলা এটা আমার পিলার ডকরি বুয়ারি হ্যাঁ সাটা ফাটা নাই পাঠ পড়াচ্ছ না আকে মন করে লেখায় আগে মন করলা ইয়াদ মন মন্দিরে কেনতা কেনতা করে লেখা লেখি করে ছাড়ি দে এলা বিস্কুট মারলা এবে মো চাড়ু বুঝকি না কো তো হ্যাঁ মো চাড়ু বুঝকি না তো কইনি কাই মুই মদ ছাড় দে বলি নাই তুই কইলি নাই বান্ডা যে মুই কই তেরলি তো বল মদ আজি তানি নাচ কর না খাই হ্যাঁ মুই তো পাঠ পড়াইবি হ্যাঁ হ্যাঁ रेडी मैं पाठ पढ़ाइली आले हाँ। ए सुमनी पागलो आज जुबेरे बेला बिला लानी जो भीतरे ए बिला आला जुआ लाओ बेला लानी जो ए बिला ए मोर चप्पल लुकाई ले तुझ दिया